करे तेहा चोरी, धीरे धीरे गोरी दिल ला करे तेहा चोरी, मन ला मोर मोहे रानी तोरे मीठ बोली वो। का जादू डारे मोला वो, दीवानी मोर, का जादू डारे मोला वो, दीवानी मोर, का जादू डारे मोला ना। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं आप मन के काजल मंडावी। अउ आज मैं आए हूँ अपन सहेली के घर। तो चलो अपन सहेली से आज मिलात हूँ आप मन ला। चलो ठीक है, आओ आनो। तो ए दे मोर सहेली, एकर नाम है सुकृति। ठीक है, ये मोर बचपन के सहेली है। चल तो जय जोहार बोल दे। जय जोहार संगवारी। बहुत दिन के बाद एकर से मिले हवं मैं ह। वो मैं जब अपन सहेली घर गे रहेंव, तो मोर लिए सेवई अउ पूड़ी बना के रखे रहिस हवय। तो ओकर यहाँ मैं आप मन देख सकत हव, हमन सेवई अउ पूड़ी मिलके दोनों झने खावत हवन। बहुत दिन के बाद मिले हन, तो बहुत अच्छा लगिस हे। अइसने तो परब म सब मिले ल मिलथे संगवारी मन संग। त एदे तीजा के त्योहार आहे, तो मैं भी आए हूँ, तो मोर सहेली के साथ मोला मिले के अवसर मिलिस हे, तो मैं ओखर से मिले ल गे रहेंव। तो चलो आगे ब्लॉग में बने रहो। तो आप मन देख सकत हो संगवारी हो, मैं आए हूँ अपन सहेली के यहाँ। एदे मोर सहेली अउ ये बड़े दीदी हवे, माँ भी हवे साथ में। तो हमन आज बहुत मस्ती करेन सब जने मिलके। तो आप मन देख सकत हो, एदे आप मन कुछ बोलना चाहत हो, बताओ। जय जोहार। जय जोहार बेटा। जय जोहार। चल, तहू बता दे, लाइक शेयर कमेंट कर देहू करके। हाँ, मोर सहेली लाइक कमेंट शेयर कर दहा। अब एला सब्सक्राइब कर दू। ठीक है, त मोर चैनल ला आप मन ह लाइक अउ कमेंट अउ सब्सक्राइब जरूर करना, ठीक है। तो आगे चलो, बने रहो, आप मन ला दिखाता हूँ इनकर घर ला। तो ये दे, देखो ना इनकर घर मस्त, अउ गैया भी हे बहुत सारा। ये दे मस्त छोटे छोटे हे, ये दे मस्त छोटे छोटे, बहुत सारा गैया हे इनकर घर में। ये दे। तो चलो अब हमन जात हन अपन घर, शाम हो गए, बहुत टाइम हो गया हवय, शाम के 6:30 बजत हवय। तो हमन जात हन घर। तो आगे ब्लॉग में आप मन हर बने रहो, ठीक है। तो आप मन देख सकत हो संगवारी हो, हमन जब ओकर घर से बाहर निकले हवन, त ओकर घर के सामने तालाब रहिस हे, एकदम सुंदर लगत रहिस हे तालाब के पानी ह, एकदम शांत वातावरण रहिस ओ पास, तो एकदम मस्त लगिस हे। तो आप मन आगे ब्लॉग में बने रहो, ठीक है। चलो संगवारी हो, हमन आ गेन अपन घर म। अउ आज अब करू भात, त हमन अब करबो तैयारी खाना वाना बनाए के। तो ओखर से पहले आज आप मन ला मैं ह आज के चंदा ला दिखात हव। चलो ठीक है, मस्त आज पतला से चंदा निकले हवे। ए दे मोर माँ ह दिया जलात रहिस हवे। ए दे अंधेला दिखत हवे, नहीं दिखत हवे, दिया जलात रहिस हे। आज के चंदा कहाँ आ गया? अभी तो देखे हो, अभी तो हमन आए हन तो देखे हन सुकृति के घर ले। कहाँ छुप गए? यही तरफ दिखिस, यही तरफ छुप गइस होही। हाँ। मस्त दिखत हे, देखो शाम के टाइम एक नंबर दिखत हवे मौसम ह। तो चंदा तो नहीं है, दे छुप गए हे, मैं देखत रही हूँ त आप मन ला दिखाऊँ करके सोचत रही हूँ, तो चंदा नहीं हवे। तो चलो अभी हमन ह करू भात के तैयारी करथन, खाना वाना बनाबो। तो मिलथन आगे ब्लॉग में, आप मन बने रहो, ठीक है। तो चलो संगवारी हो, आज मोर माँ ला काम करे बर टाइम हो गइस, हमन अपन सहेली के यहाँ बैठे रहे हन, त दीदी भी साथ में चले गइस हे, तो ओला बहुत टाइम हो गइस काम करे, तो आज मैं ओकर हेल्प करत हूँ काम करे में। तो ये बर्तन वर्तन साफ करके आए हूँ, अब बर्तन जमाते हुए हैं, बस थोड़ा आगे ब्लॉग में। तो आप मन देख सकत हो संगवारी हो, मैं ह लग गे हव बर्तन ला जमाए ला। आप मन बोर मत होवा, ऐसे करके मैं ह वीडियो ला फास्ट कर दे हव, काबर कि आप मन ह ज़्यादा लंबा वीडियो हो जाथे त स्किप कर देथव। ऐसे करके स्किप करे ल मत पड़े करके वीडियो ला फास्ट कर दे हव। देख सकत हव घर म आज व्यस्तता बहुत ज़्यादा बढ़ गे रहिस, एकर कारण हमन सब जने मिलजुल के काम करेन। वैसे तो मैं अपन मायके आथव ना, तो कुछ ज़्यादा काम नहीं करव, लेकिन आज काम करे हव। ठीक है, तो आप मन देख सकत हव आगे वीडियो म कि हमन आज का का करबो, तो आगे ब्लॉग म बने रहना। तो चलो संगवारी हो, आज बहुत सारा काम बच गे हवे, कपड़ा घड़ी करे के भी काम हर बचिच गे हवे, तो ओला मैं हा पूरा करहूँ अभी। तो आप मन देखते रहो, बने रहो। देखो ना कितना सारा काम बचे हवे अभी, पूरा कपड़ा घड़ी करे के हे। तो आप मन ला चलो दिखाता हूँ, कपड़ा घड़ी भी करना है अभी। तो आप मन देख सकत हो संगवारी हो, कपड़ा बहुत सारा हवय, सब ला घड़ी करे हव। सब बाबूच के कपड़ा हे, छोटे लइका मन के कपड़ा बहुत सारा रहिथे ना, एकर कारण सब ला जमा के रखे ल पड़थे। चला संगवारी हो, मोर मामी आए हमन ला तीजा लेगे बर सब झन ला। त ए ह ए बार मइके नइ गे, त बहुत दिन के बाद हमन ला चलो भांची हो तीजा लेगे लाए हवं, ऐसे करके तीजा लेगे लाए, मोर बेटा पाए हवय। त चला, कुछ बोलना चाहत हवस? चला भांची, तुमन ला तीजा लेगे लाए। खाए पिए तको नइ हे अपने ह, त हमन ला तीजा लेगे लाए हवय, ढंग के बोला तको नइ हवय। त हमन अभी जाबो इंखर घर, का बोलथे, करू भात खाए ला। त आप मन ला दिखाहूँ इंखर घर ला, ठीक है। इंखर घर कमरदहिच म हवय, अभी नया बनाइन हे इमन ह। तो आगे ब्लॉग म बने रहो। जाथों मैं ह अभी सब्जी बनाहूँ, वो सब्जी बनाए के टाइम हो गे हवय, बहुत टाइम हो गे हे, ठीक है। चलो दिखाता हूँ आप मन। तो चलो संगवारी हो, आप मन बताना आज आप मन का का बनाए हव करू भात के संग। त हमन ये अभी करेला बनाबो, ये साफ करके निकालत हूँ मैं। आज मैं बनाहूँ करके सोचे हूँ करेला की सब्जी मस्त सूखा वाले करेला और चना दाल। और आप मन का का बनाए हो ओला बताना। भाजी तो मैं खा नहीं सकूँ, तो मैं सिर्फ करेला ही खा सकत हूँ अभी, ठीक है। तो चलो आगे ब्लॉग में बने रहो और मैं आप लोगों को करेला सब्जी बना के दिखाऊँ, ठीक है। तो मोर बुआ भी हमन ला अभी करू भात खाए बर बुलाए ला आए हवय। ए दे, बुला देवो, करू भात खाए बुलाए ला आए हस का? करू भात खाए बुलाए हवं। हाँ। तहूँ आबे हमर घर करू भात खाए ला, ठीक है? हाँ। हमन आबो तहाँ ले। का भाजी ला, चेंज भाजी रांधे तू? चेंज भाजी बनाबो, करेला बनाबो अभी। तो हमर घर के गैस अभी चेन खतम हो गई, तभी चूल्हा में बनाना पड़ी। कोचई पत्ता की? कोचई पत्ता कढ़ी ला मन ह कब बनाबो अम्मा? एक दिन बनाबो ना? फरहार के दिन। फरहार के दिन खट्टा खट्टा बनाबो, अभी नहीं बनावन। ठीक है, तो चलो। ठंडा ही सब ला नेवता दे। ओ दे, ये अउ काखर काखर घर नेवता देल जाहूँ कहात हवे। सब झन ला, बेटी माई मन ला बला के लाबो खाही। हाँ। तो हमन ह चलो एखर यहाँ जाबो त दिखाहूँ आप मन ला, ठीक है। तो ए दे अभी चूल्हा म मैं ह जाके अभी करेला के सब्जी बनाहूँ, तो आप मन भी बने रहो आगे ब्लॉग म, और आप मन ला भी मैं ह एखर घर करू भात खवाए लेगहूँ, ठीक है, आगे बने रहो। तो ये दे मोर कढ़ाई हो गे हे गरम, अब मैं एमा डालहूँ तेल, ठीक है, ये दे। और ये दे मोर सब सामग्री मन हो गे तैयार, करेला मस्त। ओ, एखर बर मैं हर ये दे कहाँ गे चना दाल भी उबाले हवं, ठीक है, टाइम नहीं रहिस हे करेला म, ओमा बनाहूँ बोले रहे हवं, चना म, तो माँ ह चना ला नहीं भिंगा रहिस हे, तो मैं अभी चना दाल ला उबाले हवं और फिर ये दे बनाहूँ। तो आप मन बने रहो, देखते रहो मोर करेला के सब्जी ला। त आप मन देख सकत हो संगवारी हो, मोर कढ़ाई म तेल वेल सब डल चुके और जीरा और सरसों के फोरन डाल के मैं साग ला बनावत हवं। मस्त लगथे एमा, मतलब कि प्याज व्याज डाल के करेला के सब्जी ल बनाबे त एक नंबर लगथे ना। आप मन बताओ कि आप मन ह कइसे बनाथव, तो मोर सब्जी ल तो देखत हो कइसे बन। तो चलो संगवारी हो, हमर करेला सब्जी बन गे हवय, ये दे आप मन देख सकत हो। तो मैं आप मन ला ये तरफ से दिखावत, बन चुके हवय। बहुत दिन के बाद मैं भी हर चूल्हा में बनात हवं, चूल्हा के मजा लेवत हवं। वैसे भी चूल्हा के सब्जी जो है ना, वो बड़ मिठात हवे, मिठाथे। तो आप मन भी देख सकत हव, मोला तो अच्छा लगथे चूल्हा के सब्जी। आप मन बताओ कि आप मन ला कैसे लगथे, ठीक है। तो चलो आगे ब्लॉग में बने। तो चलो संगवारी हो, आप मन ला अउ दिखात हवं, मोर एक झन अउ मामी हमन ला बुलाए ला हवय करू भात खाए बर। ए दे आप मन देख सकत हवा, ए दे आ मामी, बैठ। चला करू भात खाए ला। ए दे हमर मामी आए हवय, ए दे हमर बड़े मामी हे, ये भी हे। चला, चला, चला। हाँ, ए दे अउ मन ला बुला दो, हमर संगवारी मन ला बुलाना, वो करू भात खाए ला। का कहा वो? बता देना। हाँ, तो वो मन चला करू भात खाए ला। हाँ, चलो, तो आप मन भी आना इखर इहाँ संगवारी हो, करू भात खाए ला। हमन तो जाबो इखर इहाँ, ठीक है। तो आज अगर जाहूँ मैं इखर इहाँ करू भात खाए ला, तो आप मन ला बात दिखाहूँ, ठीक है। आगे ब्लॉग में बने रहो। हमन आ गे हन बुआ के घर म करू भात खाए ला। ए दई, मोर जीजा भी आ गे हवे, देख सकत ह, सोए हवे। तो आप मन कुछ बोल सकत हव, कहाँ हव, बता सकत हव? एकरे घर हमन गे रहे हन पंदी गाँव म छट्ठी। तो ए दे हमर जीजा आज ऐसे ए मन ह आए कल रात कन के, मैं भी देखे नहीं रहे, तै पाँव परत हूँ। ए हा, ए हमर मन के गाँव घूमे ला, तीजा मनाए ला हे हा। चलो संगवारी हो, हमन आ गे हन बुआ के घर में। एदे दीदी भी आ गे पंदी वाले, और हमन सब जने एदे करू भात खातन अभी। अउ दीदी मन नहीं आए हवय, वो मन अभी ओ तरफ हवय। अभी सब जने साथ में मिलबो त दिखाबो। त एदे आप मन देख सकत हो, हमर खाना निकल गे हे। एदे हमर छोटे बहिनी हमर सेवा में लगे हवय, ओहर ला ला के हमन ला देवत हे, हमन खाए बर बैठे हवन। तो आपो मन करू भात खाओ, एदे करेला, चेच भाजी, दाल। आज हमर घर के भात संग खा लेवा, करू भात। एदे, तो आप मन देख सकत ह, एदे करेला हवे, अउ चेच भाजी हवे, अउ आलू भी हवे, अउ दाल भी बने हवे। तो आप मन बने रहो आगे ब्लॉग में, अउ आप मन ला आज दिखाथों मैं हा, दीदी मन से मुलाकात कराथों, ठीक? तो चलो संगवारी हो, हमन आ गे हन अपन बड़ी माँ के घर। त एदे हमर भाभी ए बार तीजा नहीं गे हवय, त हमन ला करू भात खवाए ल बुलाए रहिस हे। ए देख, सेवा पानी में लगे हे हमर मन के, त करू भात खाए ला आए हवन। एदे बड़ी माँ भी सोए हवे। हाँ, तो चलो, का बनाए भाभी? करेला। करेला बनाए, अउ का साग बनाए सो? चना छोले। हाँ। पूरी, खीर। हाँ, हाँ, अच्छा, इकर यहाँ आज नवा का बोलथे, वो होइस हवय, दुकान के उद्घाटन होइस हे, त आज पूरी खीर सब बने हवे। ओ। पायल, खीर देवा। तो चलो, आप मन आगे बने रहो। तीजा तिहार के कारण मोर दीदिया नाचत हे, एकदम खुश हो गया हवय कि काली के तीजा उपास रहिबो कहिके। त ई मन रहिथे त हमर माहौल ह बन जथे पूरा। एदे साथ में आप मन देख सकत हव, बहुत खुशनुमा माहौल बन जथे। एदे, तो अब हमन खाना निकालत ही मन ह, एदे। करेला रांधे हन, चेच भाजी। हाँ, एदे बुआ रांधे कहाथे, रांधे कहाथे। अब निकालही। हाँ। तो आज के त्योहार तो बेटीच मन के त्योहार हे, तो आप मन भी जम्मो संगवारी मन हर, अंधियार हो, अंधेला हो, तो आप मन भी जम्मो संगवारी मन ह सब त्योहार ला अच्छा से मनाना, और आप मन भी कमेंट करके बताना कि आप मन करू भात के दिन ला कैसे मनाए हव, ठीक कर ना। तो चलो संगवारी हो, एदे हमन अउ अपन मामी के घर म आ गे हन। एदे ही मामी हमन ला करू भात खाए बर बुलाए रहिस हवय। त एदे चलो, त का सब्जी बनाएस मामी? करेला। करेला अउ चिकन ला बनाएस, तेला नहीं बतात हस वो। एदे, ए खदड़ी ह चिकन ला खावत हवय। त ये चिकन सब्जी भी बनाए हवे और सब घर हमन थोड़ा थोड़ा घूमे ला आए हन। मैं तो खाना नहीं खाए हवं, सब घर थोड़ा थोड़ा बस ऐसने बैठे हवं, बस नेंग ला करे कि चलो भाई कोई बुला रहिस त ओकर घर में जाना भी जरूरी हवय। त तो नेंग करे ला पड़थे, बुलाथे कोई यहाँ तो जाए ला पड़थे ना। त इधर हमर कायू नोनी भी ह मस्त कूदत हवय, हाय कर दे कायू, हाय। तो ये मोर मामी की बेटी है छोटे वाले, ठीक है। तो आप मन आगे ब्लॉग में बने रहो। चलो देखो संगवारी हो, हमारे यहाँ फुल कॉमेडी चलत हे अभी। ये दे लइका मन का का तो बनावत हवय, तो मैं दिखात हूँ आप मन। लइका का तो कुछ कारनामा देखावत हवय। ए यार, जादूगर के बेटा ऐसे कह के जादू कस दिखात हे, लइका कुछ कॉमेडी करत हवय। तो देख सकत हो कितना खुशनुमा माहौल है संगवारी हो, सब लइका। त चलो संगवारी हो, यही हंसी मजाक के साथ आज की वीडियो यहीं तक हवय। अउ अपन मया दुलार ला बनाए रखना आप मन ह। तो हमर तरफ तो करू भात ला इसने सब तरफ सब झने यहाँ घूम घूम के खाए जाथे। आप मन के यहाँ कैसे खाथे आप मन बताना, ठीक है। अउ आप मन हर मोर अउ अवइया वीडियो ला देखना, तीजा के वीडियो अउ अलग से बनही, ठीक है। तो मोर चैनल ला जो सब्सक्राइब नहीं करे हो, वो मोर चैनल ला सबसे पहले सब्सक्राइब कर दो अउ भर भर के लाइक कमेंट जरूर करना आप मन ह, ठीक है। तो बेल आइकन ला भी दबा देना। और जो अगर मोर वीडियो ल देखत हो और लाइक नहीं करो संगवारी हो, तो एक लाइक जरूर कर देना। एक लाइक तो बनथे संगवारी हो, ठीक है। तो एक ठन लाइक करे में कुछ नहीं जावय, तो आप मन एक ठन लाइक कर देना और मोर चैनल ला सब्सक्राइब जरूर करना और अवइया वीडियो बर, ठीक है। तो अपन मया दुलार ला बनाए रखना संगवारी हो। राम राम, जय जोहार संगवारी हो।